इसे ब्रह्मा विष्णु बनावल इनके पुराण है शिष्या। ब्रह्मा विष्णु बनावल इनके पुराण है शिष्या। गुरु जग में बानी सबसे महान माए शिष्या। गुरु जग में बानी सबसे महान माए शिष्या। भैया हरेंद्र गुरु के कोई लनी तपस्या। भैया हरिंदर गुरु के कोई लनी तपस्या। गुरु दया से सारा कटल उनो कर समस्या। गुरु दया से सारा कटल उनो कर समस्या। अरे गाय के भजनिया गुरु बनल गलियाली गुरु के नामावा। गाय के भजनिया गुरु बनल गलियाली गुरु के नामावा। गुरु जग में बानी सबसे महान माए शिष्या। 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 प्रेम से बोला श्री गुरु महाराज की जय। हर हर महादेव माई भवानी सच्चे दरबार की। त गुरु के आ जाबे बानी ते काला जोगा कैसे बीतीना। गुरु के आजा में बानी ते कल जोग कैसे बीते। भोला के आ जाबे बानी ते काला जोगा कैसे बीतीना। गुरु के आजा में बानी ते कल जोग कैसे बीते ना। अरे गुरु घराना ऐसन बाटे सब एक ही साथ। गुरु घराना ऐसन बाकी सब एक ही साथ बा। शिव के साथे भइल बाटे पार्वती के बाग। शिव के साथे भइल बाटे पार्वती के बाग बा। अरे कैसे भइला भगत जी के कलयुग कैसे बीती। कैसे बैला बाधक गीती कल जुग कैसे बीती। भोला के आ जाबे बानी ते कलयुग कैसे बीती। बोल के आजा बे बानी थी कल जुग कैसे बीती ना। अरे कोई के मन सवारत नहीं के कोई के ना कोई काट बा। कोई के मान सवारत नहीं के कोई के ना कोई साथ बा। कोई के मन सवारत नहीं के कोई के ना कोई काट बा। कोई के मान सवारत नहीं के कोई के ना कोई साथ बा। गणेश जी के मूस सवारी शंकर जी के सांप। गणेश जी के मूस सवारी शंकर जी के सांप। कैसे सपवा मूस के खींची कलयुग कैसे बीती। कैसे सपवा मोसक बीती कल जुग कैसे बीती। भोला के आ जाबे बाकी थी कलयुग कैसे बीती। बोल के आजा में बानी थी कल जुग कैसे बीती ना। भोला के आ जाबे बानी थी कलयुग कैसे बीती। बोल के आजा में बानी थी कल जुग कैसे बीती ना। भैया हरेंद्र सबके बतवले साच कहेले बतियाना। भैया हरिंदर सबके बतावल साच कहेले बतियान। भैया हरेंद्र सबके बतवले साच कहेले बतियाना। भैया हरिंदर सबके बतावल साच कहेले बतियान। दया मांगा चर्चा कर जप देना रतियाना। दाया मांग चर्चा कर जब दिन रतिया। भोला के आ जाबे बाकरे ते कलयुग कैसे बीती। बोल के आजा में बानी थी कल जुग कैसे बीती। भोला के
बोल के आजा बेबानी ती कल जुग कैसे बीती ना। से गुरु महाराज की जय। हर हर महादेव माई भवानी सच्चे दरबार की जय।